जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना, सुतेला ना घरवा बोलम एको दिना। तनी घरो रहे सीख। हाँ घरवा सूत के बुखारी हम। जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना, सुतेला ना घरवा बोलम एको दिना। दाबी दाबी तकिया बिगोर जाला नेचर। अरे टीवी देखल कर पगली, टीवी मोबाइल में टिकटॉक पर वीडियो बनावल कर टाइम पास हो जाई। देखा थी कुल मेहरारू बनावत थी।